जमर दिनी गाड़ी खाली पकाए हुड़ा हुड़ी केही देखा जाऊना ये बाड़ी पास टोकाड़ा सब मद पीकी सोई पड़े ना कौन बा केही कौन आज देखा जाऊना कुआड़े गले सब बाड़ी पासा नानी एई बा मो इंजीनियर बाबू आसिलानी ओई एमिति जणे काली देखिथिली कबाटा कोणी आज देखुची मु पाउसा पड़ी कैसे करेंगा माई को देखिली सोई पड़े ए इंजीनियर बाबू तोर बाबा आगर सरी जाइछि रे पुणी कुआड़ा आसछु बा नाही कथा कोठी नानी